पंडित जी, ई बार बड़ी दिन के बाद नहीं रहुआ। नागेंद्र आ गेले। पंडित जी, नागेंद्र के आशीर्वाद दे दी। गुरुदेव, माफी चाहत बानी हम। प्रतिज्ञा तो कर सके नहीं, लेकिन मांस मछली खाएब ना छोड़ पाए। हम एगो खिलाड़ी बानी। जन्म से ब्राह्मण, आचरण से क्षत्रिय। हम सुनले बानी कि तू संस्कृत ग्रंथ के बंगला में अनुवाद कर रहल बाड़ा। तोहार माथे पे एगो महान व्यक्ति के चमक देख रहल बानी। विजय हो। धन्यवाद। माँ यावतनी हम। आवा आवा नागेंद्र आवा। देखो, तोहर पिताजी के मेडिकल कॉलेज के मेडिसिन विभाग में सर्वप्रथम नियुक्ति भइल बा। हाँ। और तोहर चाचा जी अन्याय के विरोध करके संस्कृत महाविद्यालय कॉलेज से प्रिंसिपल के पद से इस्तीफा दिले बाड़े। विरोध करेल हमने के सर्वाधिकारी परिवार के खून में बा। रंगून में तोहर पिताजी अंग्रेजन के मजबूर कर देलस। 50 निर्दोष भारतीय का फांसी रोके के खातिर विरोध करके बचौलस। कोनो तर्क ना, कोनो अर्थ ना, जोन चाहत बाड़े उहे करत। कानून भी तो उहे लोग के हाथ में बा। अगर आप विरोध कइले तो आपके मैदान से बाहर निकाल दिया जाए। और मैदान में पैर रखे की इजाजत ना बा। अगर वहाँ पैर भी रखल तो अंग्रेजन के चाबुक खाई पड़ी। नागेंद्र के बारे में सुनला के बाद अंग्रेजन के होके मैदान में खेले नहीं के देत। नागेंद्र, एगो असंभव लड़ाई लड़ रहल बड़ा तू। जौन स्पोर्टिंग कल्चर के लेके अंग्रेजन के इतना गर्व बा, तू वहीं पे समान अधिकार के मांग कर रहल बाड़ा। तू बुद्धिमान जाति के हवा। खेल के मैदान में उत्पीड़क और उत्पीड़ित के बीच के रेखा धुंधली हो गई बा। बार बार हार जाए वाले करोड़ों इंसान के एगो देश एक बार अगर जीत हासिल कर ले तो शायद समझ ला ब्रिटिश के ई सिंहासन हिल सकत बा। तू और ऊपर जा। लेकिन भैया, ये आखिर जाई कहाँ? अरे केहू के सामना करे खातिर एगो दुश्मन की आवश्यकता होकेला। और भारत में तो कोनो फुटबॉल प्रतियोगिता भी ना बा। सुनले बानी अगले साल डूरंट कप नाम के स्टार टूर्नामेंट शुरू करे की योजना बन रहल बा। खेल भी अंग्रेजन के बा और प्रतियोगिता भी उनकर बा। तो के का लागत बा क्यों एगो देसी क्लब के मुकाबला करे दी है? हमके आशीर्वाद दे। वो मौका हम उनसे छीन सकेले। वो अवसर भले ही छीन ले, लेकिन शक्तिशाली ब्रिटिश टीमन के सामना उनके करे के होगी। ई हुए मेजर जैक्सन। कहल जाला लिंडसे के बाद ऐसा प्रतिभाशाली ब्रिटिश फुटबॉलर और केहू न बा। लेकिन किस्मत अच्छा रहे कि सब कुछ छोड़ छाड़ के ही भारत में आके सेना में तैनात हो गए, एगो दायित्व के रूप में। Filthy country. Stuart! Hello, Major Jackson. How are you? Well played, well played. Thank you very much. Please, have a seat. Thank you. So, मेजर जैक्सन स्टुअर्ट के सूचित कैलस की डूरंट कप शुरू होके वाला बा और ईस्ट सरे के भागीदारी से होकर सम्मान बढ़ी। और ये खबर सुन के जैक्सन के खुशी के ठिकाना न रहल। लेकिन स्टुअर्ट के बहुत इच्छा बा कि ब्रिटिशन के साथे नागेंद्र प्रसाद के बॉयज या फ्रेंड्स क्लब के टीम भी अंग्रेजन के साथ खेले। लेकिन वो नाम के सुनते ही जैक्सन के गुस्सा भड़क उठल। भागीदारी तो दूर के बात रहे, अरे वो तो कौनो भारतीय के परछाई भी न पड़े देवल चाहत रहे। this is our game. Always has been, always will be. Not even the shadow of a native should make its way onto our pitch. The rest of the players ran away, sir. This one knows how to play the ball.
Just the one I wanted. So, you like to play? Bravo, sir. Bravo. Go for another one. I recognize you. You were on our pitch. Excellent, sir. Why didn't you try one with the ball? Put one on his head, Philip. Indians can't play football. Football requires strength, precision, courage. All of which you lack. You can't even stand still, can you? Let's try, shall we? Stand very still. That's a bullseye. Brilliant. Very good, sir. Now you know why Indians will always remain beneath our feet. अब झुके के दिन खत्म हो गए बा स्टुअर्ट। वो हमनी के ना रोक सकेले। बॉयज फ्रेंड्स और प्रेसिडेंसी क्लब स्थापना के लिए बानी और स्थापना करब। और वहां पर मनमथा जी भवानीपुर के मैदान में नेशनल क्लब शुरू कैले बाड़े। ई तो बस शुरुआत बा स्टुअर्ट। Well, Nagendra. स्टुअर्ट नागेंद्र के साफ साफ बता देलस कि वो भारतीय इतिहास में भारतीय फुटबॉल के जनक के रूप में जरूर जानल जाइ हैं, लेकिन एक के बाद एक क्लब स्थापित करके ऐसन मैदान में खेलला से कौनो फायदा ना होगी। और डूरंट क्लब से मुकाबला करे खातिर चाहिए एगो खास मैदान। तब ब्रिटिश के मैदान के बगल में अपन तंबू लगावे के पड़ी, पर वहां जरूरत रहे सक्षम खिलाड़ी के, अपेक्षित सदस्यन के और समाज के अभिजात वर्ग के समर्थन के भी। अगर हमनी संभ्रांत न बानी तो हमनी सम्मान के पात्र न बानी। वाह, कुलीन सामान्य ऊंच नीच है तो असली समस्या बा नागेंद्र। ऐसे ऊपर केहू ना उठ पावल। तू कितना बचेबा? एक तरफ वो अंग्रेज और उनकर साथी जौन जुलुम करता रहे और दूसरे और अंधविश्वासी लोग। लेकिन स्टुअर्ट साहब तो बोल दिले बनी, कितना छोट क्लब के बजाय हमनी के बड़ा क्लब की आवश्यकता बा। ठीक बा, हम तो बॉयज फ्रेंड्स और प्रेसिडेंसी तीनों क्लब के एक साथ कर देने, लेकिन सक्षम खिलाड़ी न मिलल बा। ले जे बा नागेंद्र। केकर खेत बा? तू सीखला कहां से? अकेले सीख ले रहा अंग्रेजन के खेत में? एक खेत में अंग्रेजन ना आवेले। कल से सबको यही खेत में खेलब। अंग्रेजन के खेत में? मलिक बोले रहल कि लड़का के टीम में शामिल कैला से नागेंद्र आगे बढ़ जाई। मलिक के बात नागेंद्र के कब्बो समझ में ना आई। जवन इंसान केवल प्रतिभा के तलाश में बा, वो जाति और धर्म के खेल कैसे समझी? एकलव्य बाड़ा तू, तेरे जैसन के तो खोज रहल बानी। ए मोनीदास, अब से ही हमनी के साथ खेली। ई के बाड़े? नागेंद्र प्रसाद हुए सर्वाधिकारी। हमारे को दोस्त भी खेलेला, सूरदास।
अंग्रेज के अत्याचार से पूरा देश पीड़ित बा। हमनी के अधिकार छीन लेला पे हमनी अधिकार खातिर खड़ा ना हो खब। सुना सूरदास, तू ही नाव के लेके तूफान की चुनौती देवेला ना, तक्का तू डर से भाग जेबा। कल सुबह खेल के मैदान में तोरा खेले के बा। मारा चला अरे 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 कवर करा वहां कहां जाता अरे अरे मारा मारा ऐसे ऐसे बहुत बढ़िया। शाबाश। हम इमोनी, विनोद, सूरदास। दुखी भाग जा बेटा, आज फिर से हमारी चिट्ठी लेके भाग जा। अरे हम काहे भागब पागल, तू रोज एक बात कहेला। तोहार परिवार में भी केहू ना बा त के लिखी तोहरे खातिर चिट्ठी। हट हट साले तू पागल बाड़े, तोहर पूरा खानदान पागल। खूनी साले दुखी राम, हमार डाकिया साले साला खूनी राम। दा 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 हमके बोल दा पास करा। अरे हेने दा दुखी राम हमनी के डाकिया। दुखी पता बाउदी नागेंद्र जी का बोलत रहले, हमनी कमजोर बंगाली के पहले अपना सेहत के अच्छे से ख्याल रखे के होखी, ना तब फुटबॉल खेलल संभव नहीं खे। अरे सब संभव बा, बस एगो शादी करे के बा, ओकर बाद सब ठीक हो जाई। केकर शादी? नागेंद्र, वरना हमनी जिंदा ना बचब। देखा था पूरा दिन कसरत करत बा, कुश्ती लड़त बा और घुड़सवारी करत बा, और हमके भी हर चीज में अपन साथ खींच रहल बा। हमार तो जिंदगी नरक बना दे रे बा। हर समय हमला कैल बंद करके अपन बचाव पे ध्यान दा। और ई बैल हमेशा बैल के कहले बॉल लेके गोल के पीछे भाग रहल बा। बढ़िया खिलाड़ी ढूंढी, बढ़िया खिलाड़ी ढूंढी, वरना हमनी के लक्ष्य मिली भीमनाग के दुकान की मिठाई के जैसे। अच्छा। का भाई? अरे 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 ज्यादा बोलो तारे ते, ज्यादा बोल बे। How dare you! का करबे? अरेस्ट करबे? फाइन मरबा? हमनी के माई बहन पे हाथ उठाइबे तब फिर मार। हाँ, बहुत अच्छा कहला, ऐसा ही करे के चाहिए इनका। दया करी साहब। कैप्टन जितेंद्र बैनर्जी ऐसने गुस्सा वाला बंगाली के तब नागेंद्र खोजत रहले रक्षा के प्रभार लेवे खातिर। काहे के मर ले बा?
शिव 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 शंभू जय डमरूधर महादेव शिव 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 शंभू जय डमरूधर महादेव थक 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 चंद्र शीरे भुज भुज गले भुजंगम थक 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 चंद्र शीरे भुज भुज गले भुजंगम नाश विनाशे महातांडव नीलकंठ महेश्वर